रिकॉर्डिंग स्टूडियो छावनी बेतिया। म्यूजिक डायरेक्टर डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। तोहरे चलते भतरायो रहू छोड़ देले बा, तोहरे चलते भतरायो रहू छोड़ देले बा, मार के ऊ मूड़ी देखा फोड़ देले बा। तोहरे चलते भतरायो रहू छोड़ देले बा, मार के ऊ मूड़ी देखा फोड़ देले बा, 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 फोड़ देले बा। तोहरे चलते भतरायो रहू छोड़ देले बा, मार के ऊ मूड़ी देखा फोड़ देले बा, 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 मार के ऊ मूड़ी फोड़ देले बा, मंजिल परदेसी फोड़ देले बा। डीजे कंचन राज नीम चौक चौसीमा वैशाली। फोनवा हमारा पर तू 12 बजे राती में, 12 बजे राती में के बहाना घर से निकलनी मिले ओइनी जाती में, मिले ओइनी जाती में। नाता रिश्ता सब सुना तोड़ देले बा, नाता रिश्ता सब सुना तोड़ देले बा, मार के ऊ मूड देखा फोड़ देले बा। तोहरे चलते भतरायो रहू छोड़ देले बा, मार के ऊ मूड देखा फोड़ देले बा, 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 मार के ऊ मूड फोड़ देले बा, फोड़ देले बा। डीजे कंचन राज नीम चौक चौसीमा वैशाली। सुमन शर्मा मोरिए जाए तोहरे बिना रोके हो, बिना रोके, तोहरे बिना रोके हो। डाइटर हो रेल पतिया मानो दिल नइखी धोखे हो, दिल नइखी धोखे हो। डीजे कंचन पुल खोल देले बा, मंजू सुनो सब पुल खोल देले बा, मार के ऊ मूड़ी देखा फोड़ देले बा। तोहरे चलते भतरायो रहू छोड़ देले बा, मार के ऊ मूड़ी देखा फोड़ देले बा, फोड़ देले बा, फोड़ देले बा, फोड़ देले बा, फोड़ देले बा। WC रिकॉर्डिंग स्टूडियो छावनी बेतिया।